अरे पहिले रहले काजू अखरोट हो गईले, बढ़ल जब से मोटापा लगे कि छोट हो गईले, कि अब तो नैयो ना डोले सैयो मोट हो गईले, कि अब तो नैयो ना डोले सैया मोट हो गईले। बाहर निकलल पेट उका छोट हो गईले, बाहर निकलल पेट उका गोट हो गईले, कि अब तो नैयो ना डोले सैयो मोट हो गईले, कि अब तो नैयो ना डोले सैयो मोट हो गईले। लीलरा पकैले बारू गुना गोरी नमुना बुझालू ना, लीलरा पकैले